ओलग्गी जोहार होरमरिन, कसे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरते सोहराई परब गही अनाइत बग्गे दव बाखदन और इन्ना एन निमन सोहराई परब गही शुभ अवसर नू बेंजा डंडी तेंगोन। हाँ, एरा ई डंडी जे इन्ना एन निमन तेंगा लगदन, ई डंडिन फग्गु नू हूँ पाड़नर और बेंजा नू हूँ पाड़नर। मुन्दा रागे जे रई आद तनी कुना जोक जोक जुदा जुदा मनी। हाँ, तो इन्ना एन बेंजा रागे नू निमन तेंगोन एन्देरना का अक्कुन जे रई मौसम बेंजा गही अंड़सा लगी। हाँ, आंगे ना इन्ना निमन एन बेंजा रागे तेंगा लगदन। हाँ, तो एरा डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई अयो कोड़ले कोया ममा कोड़ले कोया कुया पानी बड़ी मीठाला। आगे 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 ई अयो मोरी गे लई ममा हीरयो गे। ई लई कुया पानी ई महुरयो गे। ई लई कुया पानी महुरयो गे। ई लई कुआ पानी महुरयो गे। तो एन घोखदन का नीम एंग्है डंडिन मेंजकर हन और निमा गे डंडी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और नीम इन्ना एंग्है गने ओन्टे मइय्याँ एरा लगदर, ईद एंग्है एंगदा हिके, यानी एंगदा दस गही मइय्याँ। हाँ, इदी गही नामे, एन्देर नामे मइय्याँ निंग्है? आसी उराँव नामे हिके। हाँ, तो नीम इन्ना एंग्है एंगदा गने हूँ भेंट घाट नंजकर। हाँ, तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो एरा गे। अक्कु एम बिल्ली कुट्ठी दगा कालदम आंगे ना इन्दिम वीडियो कमालदम, तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो एरा गे।